बिज्याये धुंकू। भन्ते बिज्याये धुंकूगु दु ला? बिज्याये धुंकल गुरुमां। वसपोल भन्ते विमल मास्टर भन्तेत झी दक्वस्यां बांलाक वन्दना याये। वन्दना भन्ते। सुखी जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा। वसपोल भन्ते नं झीत ध्यान निर्देशन बिया ध्यान तया बिज्याइ। सकस्यां नं मन एकचित्त एक मन याना थुखें थुखें मछ्वसे बांलाक ध्यान च्वना बिज्याहुँ। का श्रद्धालु उपासक उपासिका, ध्यान च्वनादीपिं बिज्यापिं साधक साधिका योगी सकसित दकलय् न्हापां मैत्री कामना यानाच्वना। लिसलिसें थुगु जुम ध्यान भावना व धर्मदेशनाया आयोजक ग्वसाः खलः धर्मस्थली अन्तर्राष्ट्रिय ध्यान भावना केन्द्रया दुजःपिं धायेमाल, थ्व कार्यक्रम सञ्चालन याकाच्वना बिज्यापिं दीपिं श्रद्धेय अनुपमा गुरुमां, श्रद्धालु उपासक उपासिकापिं भुवन शाक्य, रोशन महर्जन, सुनिता शाक्य, रोजिना शाक्य, सकल परिवारपिन्त साधुवाद देछानाच्वना। थुगु ई थौं नं झीपिं ध्यान भावनाया निंतिं उपस्थित जुयाच्वना। भगवान बुद्धं सत्त्व प्राणीपिनिगु विशुद्धिया लागि शोक सन्तापयात पुलावनेया निंतिं दुःख दोमनस्सयात नं प्रहार याना छ्वयेया निंतिं आर्य मार्ग, सत्य मार्गयात प्राप्त याना कायेया निंतिं व सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण धर्मयात साक्षात्कार याना कायेया निंतिं भगवान बुद्धं सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावनायात कना बिज्यात। थ्व हे ध्यान भावनायात झीसं अभ्यास याना थःगु जीवनयात शुद्ध यायेगु, दुःखं मुक्त जुइगु मार्गय् पलाय् थीगु, नाप नापं दुःखं मुक्त जुयाच्वंगु अवस्था निर्वाणयात प्राप्त याना कायेया निंतिं जिपिं सकलें ध्यान भावना अभ्यास याः वयाच्वनागु खः धकाः मनय् श्रद्धा तयाः झीपिं ध्यान भावना अभ्यास यायेगु आवश्यक दु। जलबल छिकपिं नापलिपा कना वया थें तुं शान्तगु थासय् पाय्छि जुइगु कथं च्वना बिज्याहुँ। शान्तगु थाय् धकाः धाल धायेवं सुरुसुरुपिं योगीपिन्त हाःसः मदुगु, ध्यान भावनाय् बाधा अड्चन मदुगु, याउँसे च्वंगु थाय्‌यात थन शान्तगु थाय् धकाः धयाच्वनागु खः। अनंलिउ पाय्छि जुइगु कथं चकतिया नं व्यवस्था याना तये माःगु जुल। 1 घण्टा तक झीपिं मदिक्क मसंसे ध्यान च्वने माःगु जूगु कारणं यानाः चकतियागु व्यवस्था नं पाय्छि मजुल धकाः धायेवं झीत याकनं हे विघ्न बाधात थाकुसे च्वनावनीगु, अप्ठ्यारो जुइगु अवस्था वइ। व चकतय्‌यागु नं व्यवस्था पाय्‌छि कथं यायेमाःगु जुल। वइत आसन धकाः धाइ। अनं लिपा मनय् श्रद्धा तये हे माःगु जुल, लिसेलिसें आर्य मौनय् च्वने हे माःगु जुल। थ्व आर्य मौन व्रत धकाः झीसं काये मफुत धायेवं ध्यान भावनायात ग्वाहालि जुइ मखु, ध्यान भावनाय् तसकं हे विघ्न बाधा वइ, चञ्चल जुइ। अय्‌जुयाः ध्यान च्वनीपिं योगीपिं आर्य मौन व्रत धकाः च्वने सय्‌केमाः, फय्‌केमाः। आर्य मौन व्रत धकाः धायेवं न्वँ मवायेगु जक ताय्‌का च्वनी यः। आर्य मौन व्रत धकाः धाल धायेवं उचित रूपं थ्व म्हुतुयात नं शान्त दान्त यायेगु, थ्व शरीरयात नं शान्त दान्त यायेगु व मनयात नं शान्त दान्त यायेगु। भगवान बुद्धं गुलि नं कना बिज्याइगु उपदेशत खः। थ्व स्वंगू द्वारय् नं पाय्‌छि जुइक लागू जुइगु उपदेशत कना बिज्याइगु खः। अय्‌जुयाः आर्य मौन व्रत धकाः धायेवं हे न्वँ मवायेगु ला लागू हे जुल, व ला सकस्यां स्यू हे स्यू। तर उलि जक हे पूरा जू ला लय् धकाः धाःसा उलि जक नं पूरा मजू। शरीरयात नं शान्त दान्त तयेगु, मनयात नं शान्त दान्त तयेगु, थ्व कुतः ला झीसं याये हे फय्‌केमाः। अय्‌जुयाः आर्य मौन व्रत कयादिसँ। चकति फ्यतुनाः झीसं वचनयात नं शान्त यायेनु, शरीरयात नं शान्त यायेनु, मनयात नं शान्त यायेनु। तर धइथें अःपुसे मच्वं। अय्‌जुयाः वचनयात ला झीसं न्वँ मवाये खत नं हे शान्त जूगु भाःपी। तर थ्व शरीरयात, थ्व मनयात शान्त दान्त तये धाःसा तसकं हे थाकु। अझ शरीर सकें नं मनयात, मनय् यक्व हे थाकु। अय्‌जुयाः सकलें बिस्तार बिस्तारं बुलुं बुलुं थ्व शारीरिक गतिविधियात निरन्तरता बियाः गथे बिरामीपिं बुलुं बुलुं थःगु शारीरिक गतिविधित न्ह्याकीगु खः, व थें तुं झीपिं नं बिरामी मजूसां नं बिरामीपिं थें हे व्यवहार याये सय्‌केमाः, ध्यान च्वनीपिं योगीपिं। छाय्‌धाःसा शारीरिक हरेक गतिविधि झीसं ध्यान तये माःगु जू जुयाः, स्मृतिवान जुइ माःगु जू कारणं यानाः याकनं याकनं काचाकाचां झीसं शारीरिक गतिविधि यात धयागु खःसा व शारीरिक गतिविधि होश तये फइ मखु। अय्‌जुयाः सुरु सुरुइ ध्यान च्वनीपिं योगीपिन्सं ला शारीरिक गतिविधित बुलुं बुलुं याये सय्‌केमाः। चिजक सनेगु, चिजक ल्ह्वनेगु, तुतिके कुंकेगु, ल्हाः चकंकेगु, शरीरयात सिद्धा तयेगु, छ्यंयात सिद्धा तयेगु, थ्व गुलि नं विधित दु। झीपिं ध्यान च्वनीबलय् आसन कायेगु खः। थ्व आसन कायेगु अवस्थाय् दक्व हे बुलुं बुलुं याये सय्‌केमाः। अथे बुलुं बुलुं याये सःसा जक छपिं थ्व शारीरिक गतिविधियात बांलाक स्वयेगु, स्मृति तयेगु, भाविता यायेगु अभ्यस्त जुयावनीगु खः। काचाकिचिं यात धकाः धायेवं झीसं छुं हे चाय्‌के फइ मखु। अथे चाय्‌के मफये खत नं हे झीसं लखें छुं हे शारीरिक गतिविधित होश तये फइ मखु, होश तये मफये खत नं हे झीपिं पूर्ण रूपं स्मृतिवान जुइ फइ मखु। अथे जूगु कारणं यानाः बिस्तार बिस्तारं यायेगु आवश्यक दु। छपिन्सं स्मृतिपूर्वक तुतिके कुंके धुंकूगु हे जुइमाः। खःगु तुतियात बिस्तारं स्मृतिपूर्वक कय् कुंका, जःगु तुतियात नं बिस्तारं कय् कुंका, मुलःपतिं थ्यायेगु खः। मुलंपतिं थये धुंकाः थ्व शरीरयात छपिन्सं सिद्धा तयेगु खः। थ्व ला बार बार धया वयाच्वनागु हे खः। थ्व दुगः सिद्धा मजुल, धुसि लुल, तसकं तंकसय् जुल धइगु खःसा छपिन्त हे थाकु जुइगु खः। ध्यान भावना याइपिं योगीपिन्त हे थाकुया वइगु खः। अय्जूगु कारणं यानाः दुगःयात हल्का छाँतं सिद्धा तयेमाः। छुं जुयाः बेक्वया च्वंसा सिद्धा यायेगु होश ततं ततं सिद्धा यानाच्वना, सिद्धा यानाच्वना। थ्व ला न्हापा लिपा यक्व हे तया वयागु खः। छ्यंयात नं सिद्धा तयेगु, छ्यंयात नं पाय्छि जुइक व्यवस्थापन याये सय्केमाः। झीपिं न्ह्याथें ध्यान च्वंसां ज्यू धकाः छ्यंयात क्वछुका च्वनेया। छुं जुयाः लाखें छपिं ध्यान च्वच्वं वनीबलय् बिचय् बिचय् छपिन्सं थःगु शरीरयात होश तये फय्केमाः। छुं जुयाः ध्यान च्वनाच्वनीगु अवस्थाय् थःगु दुगः धुसि लुयाच्वन, थःगु छ्यं क्वछुयाच्वन धकाः धइगु खःसा बिचय् बिचय् नं अथे स्मृति ततं ततं थ्व दुगःयात, थ्व छ्यंयात सिधा याना हयेमाः। थ्व अभ्यास झीसं 1 घण्टा बार बार नं याये माली। तर झ्वाता झितां झीसं लाखें दुगःत प्यंकेगु, छ्यंयात प्यंकेगु मखु। बेला बेला थःम्हं थःगु शरीरयात स्वयेगु अवस्थाय् थःगु दुगः गय् जुयाच्वन, म्ह गय् जुयाच्वन, छ्यं गथे जुयाच्वन धकाः झीसं सीकाच्वनी, चाय्काच्वनी। अथे चाय्केगु अवस्थाय् छुं गथे जुयाः पाय्छि जुया मच्वं धइगु खःसा छपिन्सं चाय्का चाय्का स्मृति ततं तप्यंका च्वना, तप्यंका च्वना, छ्यंयात नं थस्वया च्वना, थस्वया च्वना धकाः बेला बेला छपिन्सं होश तयेमाः। योगीपिं 1 घण्टा ध्यान च्वनीगु अवस्थाय्, आधि घण्टा ति ध्यान च्वनीगु अवस्थाय् हे थःयागु थ्व शारीरिक अवस्था ध्यान भावना अभ्यास याये न्ह्यः पाय्छि जुइक ग्रहण यानागु आसन गुलिखे झीगु चाहिँ प्रतिकूल जुयाच्वने धुंकी अनुकूल जुइ मखु। अय्जुयाः बेला बेला छपिन्सं थ्व शरीरय्, थ्व मनय् छुं आरम्भन्त मदइगु अवस्थाय् थःगु शरीरयात नं बेला बेला होश तये फय्केमाः। जिगु शरीर ध्यान भावना अभ्यास याये निंतिं आसन कथं पाय्छि जुया च्वं ला मच्वं ला धकाः चाय्कादिसँ खः नि। गुलिं गुलिं योगीपिं ला आधि घण्टा ति जाल लायेवं फुइँ फुइँ हे न्ह्यः वय्का हइगु। न्ह्यः वय्का हःगुयात नं चाय्का झीसं लाखें स्मृतिवान जुइगु सट्टा गुलिं गुलिं योगीपिं ला न्ह्यः हे वय्का वनीगु अवस्था नं दु। ध्यान भावनाय् न्ह्यः वइगु धइगु नं स्वाभाविक रूपं हे जुयाच्वनी। गुबलें गुबलें थ्व नं छगू स्वभाव खः धकाः झीसं चाय्का न्ह्यः वये यः। मवइ धायेगु मखु, तर वःसां नं न्ह्यः वयाच्वंगु अवस्थायात नं न्ह्यः वयाच्वन, न्ह्यः वयाच्वन धकाः झीसं चाय्का चाय्का व न्ह्यःयात नं झीसं दिके फय्केमाः। थ्व योगीपिनिगु ज्या खः। अय्जूगु कारणं यानाः न्ह्यः वल, थौं ला जिगु ध्यान हे बांमलात धकाः नं मन खुसुक्क नं तये म्वाः। न्ह्यः वइगु धकाः धइगु नं ध्यान भावनाया छगू अंश हे खः धायेमाल। छाय् गुबलें गुबलें थ्व नं मनया खेल जू जुया न्ह्यः हे वय्का वनीगु जक मज्यू, न्ह्यः वल धकाः धाःसां नं स्मृतिवान, वीर्यवान जुयाः चाय्कीगु नं ध्यान भावनायागु छगू अंश खः। अय्जूगु कारणं यानाः उपासक उपासिकापिं सकस्यां नं थःयागु ल्हातुति मिलय् याये धुंकूगु जुइमाः। ल्हाःयात नं स्मृतिपूर्वक मुलय् तये धुंकूगु जुइमाः। अनं लिपा थ्व शारीरिक रूपं दक्व दिक्व व्यवस्थापन याये धुंकाः पिनेयागु व दुनेयागु विषयलय् स्वापू तयाच्वंम्ह, स्वापू तयाच्वनीगु थ्व श्वास प्रश्वास खः। थ्व श्वास प्रश्वासयात नं झीसं पाय्छि जुइक व्यवस्थापन याये फय्केमाः। व धाःगु मतलब श्वास प्रश्वासयात झीसं स्वाभाविक यायेमाः। थःम्हं हे तःहाकः ल्हायेगु, चिहाकः ल्हायेगु, बिचय् बिचय् रोके यायेगु, याकनं याकनं सासः ल्हायेगु, ढिला ढिला यायेगु, थ्व सासःयात झीसं छुं हे विघ्न बाधा मब्यूसे न्हापा लिपा थें तुं सासः दुहां वयाच्वंगु, पिहां वयाच्वंगु स्वाभाविक रूपं हे जुइका च्वनेमाः। सासः स्वाभाविक मजुल धकाः धायेवं झीगु थ्व शरीरय् नं विभिन्न स्वभावत नं स्वाभाविक जुइ मखु। अय्जूगु कारणं यानाः थ्व सासः धकाः धाइम्ह पिने व दुनेयागु विषययात स्वापू तइम्ह खः। थ्व सासःयात नं स्वाभाविक रूपं सासः दुहां वनेगु, पिहां वनेगु जुइ धुंकाः ल्यू छपिन्सं सासः दुहां वंगु कारणं यानाः प्वाः फुलय् जुयाच्वंगु, सुकय् जुयाच्वंगु स्वभाव दयाच्वनी। विपश्यना भावना धकाः धइगु हे शरीरय् दया वयाच्वंगु स्वभाव व मनय् लुया वयाच्वंगु स्वभावयात त्वःमफिकुसे क्वातुक चाय्केगुयात, होश तयेगुयात, भाविता यायेगुयात हे विपश्यना भावना धकाः धाइ। चाहे शरीरय् जु, चाहे वेदना हे जु, चाहे चित्त जु, चाहे धर्मत जु, थ्व प्यंगू विषयवस्तु कथं लुया वयाच्वंगु दक्व दिक्व आरम्मणतय्त छगू हे तुतय् मजुइक पाय्छि कथं स्मृति ततं वनेगु, भाविता यायां वनेगु, उइत हे विपश्यना भावना धकाः धाइ। व स्वाभाविक जुइमाः, व यथाभूत जुइमाः। व गुबलय् खः उबलय् हे जुइमाः, गन खः अन हे झीसं चाय्केगु जुइमाः। थ्व किसिमं झीसं ध्यान भावना अभ्यास यायेगु खः। अय्जुयाः प्वाः फुलय् जूगु, सुकय् जूगुयात हे झीसं मूल विषयवस्तु यानाः मेमेगु आरम्मणत लुया मवःगु अवस्थाय् हे थ्व प्वाः फुलय् जुयाच्वंगु, सुकय् जुयाच्वंगु धकाः धइगु दयाच्वनी। अय्जुयाः थ्व नं छगू शरीरयागु स्वभाव खः। शरीरय् लुयावःगु छगू आरम्मण खः। थ्व नं स्वाभाविक खः। सासः दुहां वंगु कारणं यानाः प्वाः फुलय् जुयावल। सासः पिहां वंगु कारणं यानाः प्वाः सुकय् जुयावन। थ्व झीसं दय्कूगु मखु, झीसं उत्पन्न यानागु मखु। थ्व नं स्वाभाविक जुयाच्वंगु कारणं यानाः शारीरिक रूपं, मानसिक रूपं, स्वाभाविक रूपं उत्पन्न जूगु यथाभूत रूपं झीसं चाय्का च्वनेमाःगु जू जुयाः दक्वसिबय् न्हापां लुयावःगु थ्व प्वाः फुलय् जूगु, सुकय् जूगुयात गन झीसं त्वःफिके जी धकाः। थ्व ला निरन्तर दइगु झन मूल विषयवस्तु खः। अय्जूगु कारणं यानाः मनयात थ्व हे फुलय् जुयाच्वंगु, सुकय् जुयाच्वंगु थ्व स्वभावय् मनयात केन्द्रित यानादिसँ। कुतः यायेगु, थुइत मानसिक बल शक्ति धकाः धाइ। छुं नं विषयवस्तुलय् झीसं स्मृति तयेगु, होश तयेगु, चाय्केगु अवस्थाय् झीगु मानसिक बल शक्ति धकाः धइगु वीर्यवान जुयाच्वनेगु अति आवश्यक दु। यदि वीर्यवान जुयाः झीसं आरम्मणयात, विषयवस्तुयात क्वातुक चाय्के मफुत धकाः धायेवं व स्पष्ट जुइ मखु। स्पष्ट मजुल धकाः धायेवं यथाभूत रूपं झीसं खंका काये फइ मखु। अय्जुयाः भतिचा हे अल्छि मचासे झीपिं स्मृतिवान जुयाः तसकं हे कुतः यायेमाःगु आवश्यक दु। तसकं हे कुतः यायेमाःगु आवश्यक दु। प्वाः फुलय् जूगु, सुकय् जूगुलिं सुरुनासें अन्त तक नं स्वयेगु कुतः यायेगु मात्र कुतः याना वनेगु खः। सुरुइ ला झीपिं फुलय् जूगु, सुकय् जूगु, फुलय् जूसा फुलय् जुयावल, सुकय् जूसा सुकय् जुयावल। थ्व हे नितायात जक चाय्कूसां गाः। तर समय बिते जुया वंवं वंवं छपिन्सं फुलय् जूगु, सुकय् जूगुलिं नं स्वथ्वः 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 तक त्वाथलाः छःपिन्सं चाय्‌के सय्‌केमाः। फुले जुइत संगु अवस्था, फुले जुयाच्वंगु अवस्था व फुले जुइ गाःगु अवस्थायात नं झीसं चाय्‌केमाः। वइत आदिनासें अन्त तक धाइ, सुरुनासें अन्त तक धाइ। सुके जुइगु अवस्था नं अथे हे खः। उलि जक स्वयाः नं गाः ला धकाः धाःबलय् वइसकं नं अझ न्ह्यःने वनाः चाय्‌केत ला थ्व प्वाः फुले जुइगु अवस्थाय् गज्याःगु स्वभाव लुयावल, सुके जुइगु अवस्थाय् गज्याःगु स्वभाव लुयावल, वइत तक नं चाय्‌केमाः। स्वभाव धकाः धाल धायेवं क्वानाच्वंगु, ख्वाउँ याच्वंगु, झ्यातु याच्वंगु, याउँ याच्वंगु, ढिक्क परे जुयाच्वंगु, नायाच्वंगु, सुलुल्ल थाहां वःगु, साला यंगु थें, घ्वाना यंगु थें, तख तख जुयावःगु थें, सुर्र दयावल, सुर्र मरयावन, उत्पन्न जुल। प्वाथय् दुने दुने स्वस्वं स्वस्वं हे गुलि गुलि विषयवस्तुत लुयावःगु नं खनी, तनावंगु नं खनी। थ्व दक्वयात स्वभाव धकाः धाइ। स्वभाव धर्मयात तक नं खंकेगु अवस्थाय् प्वाः छकः जक स्वःसां नं अनित्य, दुःख, अनात्मा स्वभावयात झीसं खंका काये फु। थथे स्वभाव धर्मयात खनावल धायेवं अले झीके ज्ञान दयावइ, बोध जुयावइ। अनित्य, दुःख, अनात्मा, अनित्य, दुःख, अनात्मा। वइत अनित्यानुपस्सना, दुःखानुपस्सना व अनात्मानुपस्सना। लिपा स्वस्वं स्वस्वं प्वाथय् दुने स्वस्वं स्वस्वं ला झीसं न्हापा लिपा थें फुले जूगु, सुके जूगु, सुरुनासें अन्त तक स्वभाव जक मखु। लिपा जुइबलय् ला झीपिं अनित्यानुपस्सना, दुःखानुपस्सना व अनात्मानुपस्सना का यानाच्वनी। प्वाथय् दुने हे थुकिसिमं झीसं थ्व अनित्य, दुःख, अनात्मा भावयात जक चाय्‌काच्वनीगु अवस्था नं वइ। थ्व हे झीगु चाहिँ ज्ञान दर्शन धकाः धाइ। ज्ञान खनावःगु, ज्ञानय् झीसं चाय्‌काच्वने दुगु। थ्व अवस्थायात सकस्यां नं अभ्यास यायेमाःगु दु। प्वाथय् स्वस्वं स्वस्वं मनय् नं विभिन्न आरम्भणत लुयावइ। मनय् लुयावःगु आरम्भणयात नं त्वःफिकेगु मखु। न्ह्यागु हे अवस्था जुइमा, चाहे बांलाःगु मनया आरम्भणत लुयावःगु जुइमा, चाहे बांमलाःगु मनया आरम्भणत लुयावःगु जुइमा, छुं हे प्रतिक्रिया याये मज्यू। प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वस्वं स्वस्वं मनय् गुबलें बांलाःगु लुमना वइ, गुबलें बांमलाःगु नं लुमना वइ। बांलाःगु लुमना वल धकाः प्यपुना च्वने म्वाः, बांमलाःगु लुमना वल धकाः मयय्‌का च्वने नं म्वाः। थ्व योगीपिनिगु ज्या मखु। यः मयः, बांलाः बांमलाः, ज्यू मज्यू, हेसी दु हेसी मरु, थज्याःगुलिइ तक याना च्वने मज्यू। योगीपिं धकाः धइपिं मात्र स्मृति तयाः, होश तयाः, भाविता यानाः जक च्वनीगु खः। थुगु इलय् जिगु शरीरय् छु जुयाच्वन, थुगु इलय् जिगु मनय् छु जुयाच्वन, उइत चाजक चाय्‌केगु, होश जक तयेगु, स्मृति तयेगु, प्रतिक्रिया यानाच्वनेगु मखु। प्रतिक्रिया याये खतनं हे झीगु समाधि स्यनी, झीगु स्मृति स्यनी। अन कल्पना, विचार, चिन्तना थाय्‌काइ। अले कल्पना, विचार, चिन्तना थाय्‌काइगु अवस्थाय् झीपिं विपश्यनापाखें तापाना वनी। अय्‌जुया छुं गथे जुया कल्पना वल, विचार वल, चिन्तन वल धकाः धाःसां नं कल्पना वयाच्वन, विचार वयाच्वन, चिन्तन वयाच्वन धकाः चाय्‌का वनीगु खः। होश तया वनीगु खः। थथे मानसिक रूपं उत्पन्न जुयाच्वनीगु आरम्भणतय्‌त छुं हे प्रतिक्रिया मयासें यथाभूत रूपं स्मृति ततं, होश ततं भाविता यायां न्ह्याः वनीगु खः। अल्छि चायेगु, दिक्क चायेगु, मं मदय्‌का च्वनेगु स्वभावत नं लुया वये यः, गुबलें गुबलें न्ह्यः वया वःगु स्वभावत नं लुया वये यः। मं मदया वःसां नं मं मदया वल धकाः निकः स्वकः चाय्‌क खत नं मं मदयागु नं तनावंगु खनी। म्हाइपुया वःगुयात नं निकः स्वकः चाय्‌के खत नं व नं तनावनी। न्ह्याथें जाःगु आरम्मणयात नं स्मृति तःलिसे तना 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 वनाच्वंगु छःपिन्सं खनी। थथे स्वया च्वंच्वं च्वंच्वं शरीरय् नं विभिन्न स्थानय् वेदनात लुया वये यः। शरीरय् नं गनं थ्यूगु थें, गनं क्वाःगु थें, गनं झ्यातुगु थें, गनं छाःगु थें, गनं नाइसि च्वंगु थें, गनं तरंगत उत्पन्न जूगु थें अजो अजोगु थ्व शरीरय् नं स्वभावत लुया वये यः। व दक्वयात त्वः मफिकुसे झीसं चाय्‌का च्वने फय्‌केमाः। चाय्‌केगु हे मुख्य विषयवस्तु खः। स्मृति हे मुख्य विषयवस्तु खः। अय्‌जुया स्मृतिवान जुइया निंतिं झीपिं वीर्यवान नं जुइ फय्‌केमाः। कुतः यायेगु छःपिन्सं छ्वासुकल धायेवं न्ह्यः वइगु, अल्छि जुइगु, मं मदया वइगु आदि इत्यादि स्वभावं झीत त्यला हये यः। अथे जुल धायेवं ला झीपिं कमजोर जुयाः न्ह्यः हे वयावनी, अल्छि हे जुयाः मं हे मदय्‌का हइ। अय्‌जुया कुतः यायेगु, प्रयास यायेगु, मेहनत यायेगु धकाः धइगु अति आवश्यक दु। शरीरय् लिपा जूलिसे तुति स्याइगु हे अप्वः जुया वइ। क्वात क्वात भुइँक स्याना वइ। गुलि चाय्‌कल उलि उलि हे स्याना वःगु थें नं जुइ यः। तर न्ह्याक्व स्याःसां नं झीसं लाखें धैर्य याये सय्‌केमाः। विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायेबलय् सह याये फय्‌केमाः। न्ह्याक्व हे स्याःसां नं निरन्तर रूपं स्मृति तयाः तुं च्वने फय्‌केमाः। थ्व धैर्यता, सहनशीलता व निरन्तरता, थ्व गुणधर्मयात थःके दय्‌का तये फय्‌केमाः। न्ह्यागु हे शारीरिक वेदनात जुइमा, मानसिक आरम्मणत जुइमा, स्मृति तयेगु अवस्थाय् प्रतिक्रिया मयासें तटस्थ, मध्यस्थ, साक्षी भाव, उपेक्षित भावं झीसं चाय्‌का वनेगु खः। शारीरिक व मानसिक वेदनात आरम्मणत मरुसा, लुया मवःसा, खने मरुसा, चाय्‌के मफुसा, छपिं हानं थ्व हे मूल विषयवस्तु प्वाः फुले जूगु, सुके जूगु स्वभावय् हे लिहां वयाः फुले जुयाच्वंगु, सुके जुयाच्वंगुयात भावित यानाच्वनेगु खः। छकः सकसियां नं क्वातुक चाय्‌कादिसँ। थुगु इलय् जिगु मनय्, जिगु थ्व शरीरय् छु जुयाच्वंगु खः? गज्याःगु स्वभाव लुया वयाच्वंगु खः? थुइत जिं चाय्‌के धकाः क्वातुक हे चाय्‌केमाःगु आवश्यक दु, उपासक उपासिकापिं। सकसियां नं क्वातुक छकः चाय्‌कादिसँ। घ्वात्तुक चाय्‌कादिसँ। मनयात थःगु शरीरय् केन्द्रित यानादिसँ। छुक्क हे प्यपुनेगु स्वभाव दय्‌काच्वने मज्यू। उपेक्षित भाव, तटस्थ मध्यस्थ भावय् च्वनाः शरीरय् लुया वयाच्वंगु, मनय् लुया वयाच्वंगु स्वभावतय्‌त भाविता यानाः चाय्‌काः स्मृतिवान जुयाच्वनेगु खः। शरीरय् लुया वयाच्वंगु, मनय् लुया वयाच्वंगु स्वभावत गुकथं लुया वल, गुकथं च्वनाच्वन र गुकथं मरयावन, थ्व स्वथी स्वथी अवस्थायात नं झीसं चाय्‌के फय्‌क कुतः यानाः चाय्‌काच्वनेमाः। सुरु सुरुइ ला स्वंगू स्वंगू भाग झीसं चाय्‌के फइ मखु। छगू जक अवस्थायात चाय्‌के फःसां नं यक्वं का। अय्‌जुयाः छगू ला गथे चाय्‌के मफइ? शरीरय् लुया वःगु वेदना, उइत झीसं चाय्‌के फइ, छगू अवस्था जूसां चाय्‌कीगु, मनय् लुया वःगु आरम्भत छगू अवस्थासां चाय्‌कीगु। गुलिं गुलिं शरीरय् लुया वयाच्वंगु वेदनात पलख लुया वयाः पलखं हे तनावंगु नं जुइ। गुलिं गुलिं ताःकाल तक नं च्वनीपिं दु। गुलिं गुलिं पलख ला च्वनी, भतिचा च्वनीपिं नं दु। न्ह्याथे जुइगु अवस्था जूसां नं क्वात्तुक चाय्‌केया निंतिं न्ह्याबलें हे झीपिं सतर्क जुयाच्वनेमाः, होशियार जुयाच्वनेमाः। लुया वये खतनं हे तत्क्षणय् हे झीसं चाय्‌कीगु। गन लुया वःगु अन हे, गथे लुया वःगु अथे हे, गुबलय् लुया वल उबलय् हे झीसं चाय्‌के फय्‌केमाः। न्हापा लिपा चाय्‌कां झीसं लाखें यथाभूत रूपं चाय्‌कीगु अवस्था जुइ मखु। अय्‌जुयाः हर हमेसा हे स्मृति तयेगु निंतिं तयार जुयाच्वने फय्‌केमाः, होश तयाच्वने फय्‌केमाः। मन पिहां वंसा मन पिहां वन, मन पिहां वन धकाः काचाक्क हे चाय्‌का बीमाः। कल्पना विचार चिन्तन वःसां नं ताउतक कल्पना विचार चिन्तन वय्‌का च्वंके मज्यू। काचाक्क हे चाय्‌का बी फय्‌केमाः। गुलिं गुलिं योगीपिं कल्पना विचार चिन्तनत थःयो मनं यय्‌काच्वनीगु कल्पना विचार चिन्तन याइगु अवस्थाय् काचाक्क चाय्‌का मब्यूसे अके हे भुले जुयाच्वनी। योगी जुयाच्वंसेंलि गनं नं भुले जुइगु याये मज्यू। योगी जुयाच्वनीगु अवस्थाय् गनं नं घृणा जुइकाच्वने मज्यू। तटस्थ मध्यस्थ च्वनीगु धाःगु अथे। दुःख चिज नं लुया वये, सुख चिज नं लुया वये। मनय् खँ ल्हाये, झीगु न्हापा लिपायागु मनय् नं खँ ल्हानाः दुःख जुया वये। कल्पना वये, न्हापा लिपायागु न्ह्याइपुया वःगु कल्पना नं लुया वये। थ्व मनया स्वभाव खः। न्ह्यागु चिज नं लुया वये। तर छपिनिगु ज्या अथे लुया वल धकाः छपिं लय्‌तानाच्वनीगु मखु, घृणा चाय्‌काच्वनीगु मखु, मात्र चाय्‌काच्वनीगु, होश तयाच्वनीगु। होश तइगु अवस्थाय् अथे न्ह्याइपुयाच्वंगु कल्पनात, भाइपुयाच्वंगु कल्पनात छु जुयाच्वन, जिं चाय्‌कूलिसे इपिं गथे जुयावन धकाः स्मृति तयाच्वनेमाः। छपिन्सं चाय्‌कूलिसे इपिं तना तना वनाच्वंगु नं खनाच्वनी। ए, लुया वःगुयात चाय्‌के खतनं तनावं खनी। चाहे न्ह्याइपुगु जुइमा, चाहे म्हाइपुगु जुइमा, मरयावं खनी। मन पिहां वंसां नं जिं छकः निकः चाय्‌का बी खतनं मन पिहां वंगु नं रोके जू खनी। विचार चिन्तन कल्पना वःसां नं जिं चाय्‌का बीबलय् इपिं नं तनावं खनी। थथे दया वयाच्वंगुयात मरया वनाच्वंगु खनाच्वनी। उत्पन्न जूगु विषयवस्तु विनाश जुया वनाच्वंगु खनी। ओहो, स्थिर मरु खनी, मरया वनीगु स्वभाव दु खनी, तना वनीगु स्वभाव दु खनी। थ्व मनय् ला विभिन्न स्वभावत लुया हे वयाच्वनीगु खनी। न्हापालिपा जिं होश जक मरुगु खनीसा, धात्थें मनय् ला थथे विभिन्न स्वभावत लुया हे वयाच्वंगु खनीसा धकाः झीत बोध जुया वइ। अय्‌जुयाः मन पिहां वन भन्ते, जिगु ध्यान च्वनीगु ले धकाः दुःख ताये म्वाः। थ्व मनयागु स्वभाव खः, झीसं चाय्‌के फय्‌केमाः। मन ला पिहां हे वनी, थुयो स्वभाव कथं व जुया हे च्वनी। झीसं ला स्मृति तयेगु खः, होश तयेगु खः। शरीरय् नं अथे हे खः, क्वातुक्वातां स्याना वइ। चाय्‌कूलिसे झःझः छाना वःगु थें, क्वाना वःगु थें, इस्विस च्वना वःगु थें, पिस्विस च्वना वःगु थें, दुने दुने छपिसं चाय्‌का बिज्याहुँ। स्याःगु थासय् दुने थ्यंक दुहां वनाः हे स्वया बिज्याहुँ। दुने गुलि दुने दुहां वने फत उलि हे दुहां वनाः स्वयेगु अवस्थाय्, अन वेदनाय् दुने नं गुलिखे गुलिखे स्याःगु थासय् स्वयेगु अवस्थाय् झीसं स्वयेबलय् स्यानाच्वंगु, स्थिर जुयाच्वंगु थें ताइ। तर वास्तवय् दुने वनाः स्वल धइगु खःसा स्यानाच्वंगु दुने नं गुलिखे गुलिखे स्याःगु लुया वयाः तना वनाच्वने धुंकी। वेदनाय् दुने नं गुलिखे गुलिखे स्याःगु उत्पन्न जुयाः विनाश जुयाः, उत्पन्न जुयाः विनाश जुयाः, उत्पन्न जुयाः विनाश जुयाः, क्वातुक्वातु वयाच्वंगु, दयाच्वन मदयाच्वन, दयाच्वन मदयाच्वन। थज्याःगु स्वभावत यक्व यक्व हे छपिन्सं अन खंका काये फइ। अय्‌जुयाः भतिचा हे अल्छी मजूसे चाय्‌केगु कुतः यानादिसँ। स्मृति तयादिसँ, मन प्याप्यां छ्वय्‌का च्वने मज्यू। थःगु शरीरय् मनयात केन्द्रित यानादिसँ। होश तयादिसँ। अनित्य, दुःख, अनात्मा स्वभावयात नं खनेदय्‌क स्मृतिवान जुयादिसँ। भगवान बुद्धं महासतिपट्ठान सूत्रय् धर्म घोषणा याना बिज्याःगु दु। एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया। सोकपरिदेवानं समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं पथंगमाय ञायस्स अधिगमाय निब्बानस्स सच्छिकिरियाय यदिदं चत्तारो सतिपट्ठाना। थ्व धर्म घोषणा भगवान बुद्धं छु धया बिज्याःगु? एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया। छपिं हे भिक्षुपिं, प्यंगू सतिपट्ठान भावना दु। गुगु भावना सम्पूर्ण प्राणीपिनिगु विशुद्धिया लागि, लोभ, द्वेष, मोह रूपी खितियात तुइकेया निंतिं, मान, अभिमान, घमण्ड आदि इत्यादि मनूतय्‌गु मैल फोहोरयात मदय्‌का छ्वयेया निंतिं सतिपट्ठान विपश्यना भावना अभ्यास यायेमाः। शोक परिदेवानं समतिक्कमाय। शोक जुइगु, नुगः पुइगु, ख्वयेगु, हालेगु, गुलि नं थ्व शोकत दु झीगु जीवनय् वइगु। समतिक्कमाय, थथे शोक जुइगु, नुगः पुइगु, ख्वयेगु, हालेगु, चिच्याय् दनिगु आदि स्वभाव कथं झीपिं समतिक्कमाय धकाः धइगु अकें नं झीपिं पुलावनीगु, अतिक्रमण यायेया निंतिं छपु मात्र लँपु, छगू मात्र मार्ग खः सतिपट्ठान विपश्यना भावना। थ्व नं झीसं सीका तयेमाः। हानं वइ दुःख दोमनस्सानं। दुःख दोमनस्सानं धकाः धइगु शारीरिक दुःख व मानसिक दुःखयात अथंगमाय, गुलि नं शारीरिक दुःखत दु, गुलि नं मानसिक दुःखत दु, व दक्व दिक्वयात निरोध व शान्त यानाः मदय्‌का छ्वयेया निंतिं एकायनो मग्गो, छपु मात्र लँपु, छपु मात्र मार्ग सतिपट्ठान विपश्यना भावना खः। ञायस्स अधिगमाय, आर्यपिन्सं प्राप्त याना बिज्याःगु व सद्धर्मरूपी मार्ग प्राप्त याना कायेया निंतिं व धाःगु छु लय् धाःबलय् स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अर्हन्त आदि मार्गत प्राप्त याना कायेया निंतिं छपुयां छपु हे लँपु सतिपट्ठान विपश्यना भावना खः। निब्बानस्स सच्छिकिरियाय, सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु, जन्म, मरण, भवचक्र, तृष्णा, अविद्या, सत्काय दृष्टि, थ्व दक्व दिक्क दिक्क दुःखया जरा मदय्‌काः पार जुयावनीगु। हानं छकः दुःख दय्‌काच्वने माःगु परिस्थितिं पार जुयावनीगु। निब्बानस्स सच्चिकिरियाय, निर्वाणयात साक्षात्कार याना कायेया निंतिं एकायनो मग्गो, छपुयां छपु मात्र लँपु, छपुयां छपु जक मार्ग सतिपट्ठान विपश्यना भावना खः। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं थःम्हं थःत शुद्ध याये निंतिं, विशुद्ध याये निंतिं, क्लेशरूपी खितियात तुइका छ्वये निंतिं मयासें मगाःगु भावना सतिपट्ठान जुल। शारीरिक रूपं व मानसिक रूपं गुलि नं दुःखत वयाच्वनी, व दक्व दुःखयात निरोध याना छ्वये निंतिं, शान्त याना मदय्‌का छ्वये निंतिं नं सतिपट्ठान विपश्यना भावना याये माःगु जुयाच्वन। शोक परिदेवानं, शोक जुइगु, नुगः पुइगु, ख्वयेगु, हालेगु, चिच्याय् दनेगु, आकुल व्याकुल जुइगु, पश्चाताप जुइगु, चिन्ता जुइगु, थ्व मानसिक रूपं गुलि नं झीत विभिन्न शोकत उत्पन्न जुइगु खः। सुं लिसे तापाय् माल धायेवं, सुं लिसे बाय् माल धायेवं, छुं चिज लिसे गुमे यानाच्वने माल धायेवं, याइगु बुइगुली झीपिं छटपटे जुयाच्वने मालीगु आदि इत्यादि। थ्वयात लोकधर्म धकाः धाःसां नं ज्यू। लोकधर्म नं थुके दुथ्याकाः झीसं स्वये ज्यू। मनय् जुइगु छटपटे जुइगु, झीगु मन गुलि जक कमजोर, मन गुलि जक बमलाः। छुं छकूचां हे मन स्याकाः इतःमतः कंकाच्वने मालीगु स्वभावत नं दयाच्वनी। थज्याःगु शोक जुइगु, नुगः पुइगु, ख्वयेगु, हाले मालीगु, चिच्याय् दने मालीगु दक्व दिक्वयात नं पुला वनेगु निंतिं मार्गफल व निर्वाण धर्मयात साक्षात्कार याये निंतिं अभ्यास याये माःगु। एकायनो मग्गो, छपुयां छपु हे जक लँपु, सतिपट्ठान विपश्यना भावना। यदिदं चत्तारो सतिपट्ठाना, प्यंगू सतिपट्ठान विपश्यना भावना दु। व सतिपट्ठान भावनायात झीसं अभ्यास यायेगु खः। भगवान बुद्धं सतिपट्ठान सूत्रय् धयाबिज्याःगु दु, कतमे चत्तारो, व प्यंगू छु छु खः? व प्यंगू स्मृति प्रस्थान धयागु छु छु खः? इध भिक्खवे भिक्खु काये कायानुपस्सी विहरति। भिक्षुपिं थुगु बुद्ध शासनय् स्मृति प्रस्थान भावना यायेगु अवस्थाय् थ्व शरीरयागु गतिविधियात आतापी सम्पजानो सतिमा विनेय लोके अभिज्झादोमनस्सं। आतापी धकाः धइगु क्वाकाच्वनेगु, फुकाच्वनेगु, गंकाच्वनेगु, सम्यक प्रधान वीर्य दुम्ह जुयाः क्वातुसे च्वंक उद्योग यायेगु धाःगु आतापी। सम्पजानु, बांलाक प्रकार प्रकारं विविध रूपं सीका थुइका अनित्य, दुःख, अनात्मा आदि इत्यादियात स्पष्ट रूपं खंका सीका सतिमा, स्मृतिपूर्वक, होशपूर्वक भाविता अभ्यास यानाच्वनेगु। वेदनासु, वेदनासु पस्सि विहरति। वेदनासु, वेदनानुपस्सि विहरति। शरीरय् लुया वयाच्वंगु वेदनात दयाच्वनी। चाहे सुख वेदना जुइमा, चाहे दुःख वेदना जुइमा। थज्याःगु सुख दुःख वेदनाय् नं स्मृतिपूर्वक, होशपूर्वक भाविता अभ्यास यायां यायां न्ह्याः वनाच्वनेगु। छुं हे प्रतिक्रिया मयायेगु। सुख वःसां अथें, दुःख वःसां अथें। सुख वल धकाः मात्तय् जुइगु, दुःख वल धकाः आत्तय् जुइगु स्वभाव मदय्कूसे मात्र लुयावःगु सुखयात सुख लुयावल धकाः चाय्केगु, मात्र दुःख लुयावःसा दुःख लुयावल धकाः चाय्केगु, चाहे शरीरय् जुइमा, चाहे मनय् जुइमा, अज्याःगु वेदनायात नं चाय्काच्वनेगु। चित्ते चित्तानुपस्सि विहरति, आतापि सम्पजानो सतिमा विनेय्यो लोके अभिज्झादोमनस्सं। मनय् विभिन्न विषयवस्तुत लुया वयेय। ल्वःमने धुंकूगु विषयवस्तु नं लुमना वयेय। मन प्याप्यां वनीगु, मनय् कल्पना वइगु, बिचाः वइगु, चिन्तन वइगु, मनय् खँ ल्हाइगु, थज्याःगु विविध स्वभावत झीगु मनय् लुया वयाच्वनी। न्ह्याथें जाःगु मनय् लुया वःसां नं छुं हे प्रतिक्रिया मयासें मात्र छि छपिन्सं मनय् लुया वयाच्वंगु विषयवस्तुयात क्वातुक चाय्काच्वनेगु। चाय्कूलिसे व चिज दक्व मर्यावंगु नं खनाच्वनी। क्वातुक चाय्के जक माः, छुं हे स्थिर मदु धइगु छपिन्सं सिया वइ, थुया वइ। वइत चित्ते चित्तानुपस्सि विहरति, चित्तय् लुया वयाच्वंगु विषयवस्तुयात चाय्का चाय्का च्वनेगु, वइत चित्तानुपस्सना धकाः धाइ। धम्मेसु धम्मानुपस्सि विहरति। धम्मेसु धम्मानुपस्सि विहरति। शरीरय्, मनय् विभिन्न स्वभाव धर्मत लुया वये फु। मनय्, शरीरय् लुया वयाच्वंगु निवरण धर्मत हे छाय् थजुइबु? काम तृष्णा नासय् कयाः काम छन्द, व्यापाद, थीनमिद्ध, उद्धच्च कुकुच्च र विचिकिच्छा जस्ता थज्याःगु निवरण धर्मत हे छाय् थजुइबु? अनित्य दुःख अनात्मा स्वभावत हे छाय् थजुइबु? थज्याःगु स्वभावत नं चाय्कूलिसे अनित्य जुयाच्वंगु, दुःख जुयाच्वंगु, अनात्म स्वभाव लुया वयाच्वंगु आदि इत्यादि छपिन्सं चाय्का वंलिसे विभिन्न स्वभावत नं लुया वइ। थज्याःगु स्वभाव धर्मतय्त क्वातुक चाय्का च्वनेगु, भाविता अभ्यास याना च्वनेगु, थुइत धम्मेसु धम्मानुपस्सि विहरति, धम्मानुपस्सना धकाः धाइ। थ्व हे प्यंगू सतिपट्ठानयात हे झीसं अभ्यास भावना यानाः विशुद्ध जुइगु खः, शोकपाखें अलग जुइगु खः, दुःख दोमनस्स, शारीरिक दुःख व मानसिक दुःखपाखें अलग्ग जुइगु खः। न्यायस्स अधिगमाय, मार्गफल निर्वाण धर्म प्राप्त यायेगु खः। निब्बानस्स सच्चीकिरियाय, सम्पूर्ण दुःखं अलग्ग जुयाच्वंगु निर्वाण धर्मयात प्राप्त याना कायेगु खः। अय्‌जुया क्वातुक अभ्यास यायेगु आवश्यक दु। का साधु, साधु, साधु। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, झीगु ध्यान भावनाया समय थनं हे क्वचाःगु जूगुलिं स्मृतिपूर्वक, होशपूर्वक ध्यानयात बिस्तार बिस्तारं झीसं त्वःतादिसँ। काचाकिचिं त्वःतीगु याये मते, बिस्तार बिस्तारं ल्हाः, तुति, मिखा चाय्‌केगु यायेमाः। थथे याये धुंकाः लिपा छःपिन्सं ल्हाः छकः ब्वसिनाः मिखाय् छकः थक्क तयाः छकः ख्वाः चक्कंकादिसँ, फ्रेस जुयादिसँ। थुकिसिमं झीगु ध्यान भावना थनं थौं क्वचाइ। ध्यान च्वनादीपिं सकल योगी उपासक उपासिकापिं, साधक साधिकापिन्त यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। छलपोल छिकपिं थौं नं क्वातुक ध्यान च्वनादिल। थ्व ध्यानया आनुभावं छलपोल छिकपिन्सं सतिपट्ठान सूत्रय् भगवान बुद्धं कना बिज्याः थें तुं हे अन्तस सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण धर्मयात तक नं साक्षात्कार याना काये फयेमा दयेमा धकाः आशिका यासें थौंयागु ध्यान भावना थनं तुं क्वचाय्‌काच्वना। सकसित साधुवाद। भवतु सब्ब मंगलं। साधु, साधु, साधु। वसपोल श्रद्धेय विमल भन्तें नं बांलाक ध्यान निर्देशन बियाः ध्यान बियाबिज्यात। वसपोलयात यक्व यक्व कृतज्ञता जुयाच्वना। आः वसपोलयात धर्मपुजा न्यंका बिज्याइ श्रद्धालु उपासिका सुनिता शाक्यपाखें। नमो बुद्धाय। न्हापां।